हरि ओम नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। सदाशिव शंकर भगवान की जय। हरेक देवी देवताओं का पूजन अर्चन षोडशोपचार पूजन से संपन्न किया जाता है। आद्य प्रभु श्री शंकराचार्य ने प्रभु शिव का अपने मानसिक षोडशोपचार पूजन की विधि प्रयोजित की है। ये मानसिक पूजा संपूर्ण विधि विधान से परिपूर्ण है, वो आज आपके समक्ष में प्रस्तुत करता हूँ। इस स्तुति के अपन प्रभु परमात्मा शिव की मानस पूजा कर सकते हैं। इति श्री शिव मानस पूजा रत्नै कल्पितमानसं हिमजलै स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्गितं चन्दन जाति चम्पकलबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसम् भक्षं पञ्चविधिपयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकान्नामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभैरमुदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्ग प्रणतिश्रुतिर्बहुविधा ओ तत्समस्तं मया संकल्पेन सर्पितं तव विभो पूजान गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामति सहचरा प्राणशरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयो प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वागिरो यत्कर्म करोमि सतदखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वा कयजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराहनं विहिततमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय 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 करुणा असप्ते श्री महादेव शंभो। जय जय करुणाब्दे श्री महादेव शंभो। इति श्री शंकराचार्य विरचिता शिवमानस पूजा समाप्त। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय।